पे तोड़े बनी बिटा लाइट टे आनतो तांगडो हां ते जाके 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 जा बिटा आन जल्दी क्या पड़ा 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 बिटा आने पड़ा आने पे जाके जाके क्या जा पे अरे उठो जा पड़ा এটা খাটো ভাই আমার গায়ের হাতি पड़ा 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 এই যা এই আড়াসনি जा তো আখি কি দেখা দাওনি আমি কেতে উডা লুক ঠিয়া জড়ি जा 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 छाड़ी दे ते खा जा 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 কে जा যা जा हती खा जा যা जा दिखा दिखा चारों नौकर मानुनी जा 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 हती जा प्रभु हती खाई जा हो